रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरं। ॐ नीलाञ्जनसमाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरं। ॐ नीलाञ्जनसमाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं
मारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं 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 तं नमामि शनश्चरं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं
तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्।
तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं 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 तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं